बड़ा बढ़िया को भाव रहे का हो हमर के लगही सुतालिए नन कराउर उल्टी के नेटौले बाप जामा। देखी लइका नदान रहेला जवान रहेला तो बहुत ऐसा लइका बा सब ना कुछ लइका बा जो अपना बाबू से बेगाड़ी करावेला अपने बैठा रहेला। एह पे कवि जी के कल्पना बा गिनत 200 रुपये दे दो कि बबुआ हो बाबू से रास्ता छोड़ दो रास्ता खोल के रखो। बबुआ हो बाबू से करावेला बेगारी बबुआ हो बाबू से करावेला बेगारी बबुआ हो पापा से बबुआ हो पापा से करावेला बेगारी। एक दिन तहरे बबुआ जाई बुढ़ा बबुआ हो बाबू से करावेला बेगारी एक दिन तहरे बबुआ आ जाई तोहरो बेटा तोहरो ढीला करी रंगदारी तोहरो बेटा तोहरो ढीला करी रंगदारी तोहरो जो बुढ़ारी आई तो तोहरो बेटा तेरा सही है तेरे बतियाई तोहरो बेटा तोहरो ढीला तोहरो बेटा तोहरो ढीला करी रंगदारी। बबुआ हो बाबू से करावेला बेगारी बबुआ हो बाबू से करावेला बेगारी एक दिन तहरे बबुआ बबुआ हो बाबू से करावेला बेगारी एक दिन तहरे बबुआ आ जाए भैया श्रवण कुमार जी श्रवण कुमार जी हमारे के 20 रुपया का पुरस्कार देनी हार्दिक हार्दिक अभिनंदन करो। बेटा लोग का करता कही कही के बुढ़ावा रोजे दूर दूर आवेला डाटला पर कल जुबिया गाना सुनावेला कही कही के बुढ़ावा रोजे दूर दूर आवेला डाटला पर कल जुबिया गाना सुनावेला। देखिए हमारे बाबू माननीय आदरणीय भरत शाह जी के माध्यम से 101 रुपये का पुरस्कार आई। बार बार हम हार्दिक अभिनंदन प्रणाम करो भगवान से शुभकामना की कामना करो। बेटा बाबू से कहेला पापा जी कहेला कि धैले बा दामा के बेमारी
कहेला कि धइले बाटे दामा के बेमारी एक दिन तोहरो बबुआ आ जाई कहेला कि धइले बाटे दामा के बेमारी एक दिन तोहरो बबुआ आ जाई पुरहनी विधायक आरजेडी ललटेन छाप भैया अनिल साहनी जी हमें 101 रुपये का पुरस्कार के लिए बड़ो हार्दिक हार्दिक अभिनंदन करो विधायक जी के। अगला बार और MP बन जाए ना भाई, अभी विधायक के बनी अगला बार सांसद हो जाए, वो ललटेन छाप से हो जाए। मेहरी के कहल बबुआ करतर पूरा बोलतारी माई तो देखावतारी पूरा मेहरी के कहल करतर पूरा अब बोलतारी माई तो देखावतारी पूरा वीरेंद्र मुखिया जी की तरफ से 101 रुपये का पुरस्कार हार्दिक अभिनंदन बा। मेहरी के कहल बबुआ करत करे पूरा सनातन कुमार और गोले कुमार 50 रुपये का हमारे का पुरस्कार के लिए बनी, हार्दिक हार्दिक अभिनंदन करो। मेहरी के कहल करत तारा पूरा अब बोलतिया माई तो देखाओ तारा हुरा सारी बिना छछनेली बुढ़िया बेचारी सारी बिना छछनेली बुढ़िया बेचारी एक दिन तोहर बबुआ आ जाई रावेला पुजारी एक दिन तोहर बबुआ आ जाई और बा मनवा में सोच लालसा लागल है माई के काऊ हो बवली सुंदर बेटा चल आई के
मानमा में सोच ललसा लागल होई माई के अकाउ हो बवली सुंदर बेटा जन्म आई के घरवा में कुहू के ली बुढ़िया मातारी घरवा में कुहू के ली बुढ़िया मातारी एक दिन तोहरो बबुआ बबुआ हो बाबू से रावे के गाड़ी एक दिन तोहरो बबुआ आ जा सब लोग सोनू एवं राहुल कुमार सोरहाथा क्रिकेट टीम कप्तान 51 रुपए का पुरस्कार दिले बनी सोनू बाबू राहुल बाबू के हार्दिक हार्दिक अभिनंदन करो। बाप महातारी सेना बढ़ के कोनो दर्जा जन्म जन्म तक झुकी न उतर कर्जा राम मुकेश कैसन आइल बा दुनियादारी बबुआ मुकेश कैसन आइल बा दुनियादारी एक दिन तोहर रे बबुआ आज भी बुढ़ाई और